ले लकीस तले लकीस दिलमीस उठे टिस राजा जी है तो का पहिर गेल हम डिस्टर्ब बने की कॉमन चीज कहाला ऐसा बुझाता कि सरस्वती मैया हमनी के रखत रहे तो झालर लगावत रहे उहे आ नहीं तो बियाह सदिया में शुभ तिलक जहां लिखाला न तो ओकरा आगावा आई त आजकल फैशन में लटका लटका के रखत दलो हैं जो कि कौन ऐसन काम कइला अरे पिया पहिला भेंट में मीठा मीठा दर्द होता कि दोनों बेरा पेट में हमारे मरद हम कैसे के डांटी हमारे मरद हम कैसे के डांटी भैया के गइल प्यार किया 4 रोज के गइल प्यार किया 4 रोज कौन ऐसा काम कइला पिया पहिला भेंट में मीठा मीठा दर्द होता दोनों मेरा पेट में हमारे मरद हम कैसे के डांटी हमारे मरद हम कैसे के डांटी के गइला प्यार किया 4 रोज चाहती के गइला प्यार किया 4 रोज चाहती आई दूर के लकीस तले लकीस दिलमीस उठे टिस राजा जी है तो का पहिर गेल हम डिस्टर्ब बने की कॉमन चीज कहाला ऐसा बुझाता कि सरस्वती मैया हमनी के रखत रहे तो झालर लगावत रहे उहे आ नहीं तो बियाह सदिया में शुभ तिलक जहां लिखाला न तो ओकरा आगावा आई त आजकल फैशन में लटका लटका के रखत दलो हैं बताओ जलदार कुर्ती थैंक यू डुल्लू कि ले लकीस दिलमीस उठे टिस राजा जी अतहराई है रहन से बोरे खिस राजा जी हम मुअनी राजा दरदी से तन खेल मलावाई तन नदी से सतु प्यार कइला से पौला टिपला प्यार कइला से पौला टिपला अचार तो तू चटवा दे बड़ा तोरो घरे बधाई हो हम अभी सीनियर हैं आपसे सतपाल भी तो बहुत जूनियर हो गए हैं कि हम लोग इंजीनियरिंग कर लिया अभी 11 में पढ़ रहे हैं कि कके गइला प्यार किया 4 रोज चाहती